अरे कान ढोई खुलिया नाम छपी अखबारे में। अरे कान ढोई खुलिया नाम छपी अखबारे में। अरे करे जाके अपना बाप से पूछ लिया चौहान जी के बारे में। जौन चौहान के खिलाफ रही रे ऊ सीधे धरती से साफ रही रे। अरे बेटा जबान संभाल के बोल ना तो अभी मार दे गोली। कैसे कि हम चौहान जी के लड़का हई हमारा के केहू कुछ ना बोली। जिया हमार देश के नहीं हा गोली चलेला टोला होवे चौहान जी के गोली चलेला। करे जा तू तो हमरा के इतना दर्द देले बाड़ू कि हमार दिल हो गइल बा घायल। करे जा तू तो हमरा के इतना दर्द देले बाड़ू कि हमार दिल हो गइल बा घायल। तू तो हमरा के छोड़िए देलू बाकी तोहरे चलते हम खेली ले फ्री फायर।